रिकॉर्डिंग बाय सरगम स्टूडियो बोधगया। नया नया सील हमर तोड़ देले रे, जैसे तैसे काके सब छोड़ देले रे। नया नया सील हमर तोड़ देले रे, जैसे तैसे काके सब छोड़ देले रे। तोरे आगे पीछे भगले से टूटल होगे, तोरे आगे पीछे भगले से टूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। हमर समान सतमोल नइखे, पहिले से एकरा में होल नइखे। कोरी के ओरी कैसे करिया होगे, लगा हो तोरा भीतर मरिया होगे। इता दोसरा के छेनी से फूटल होगे, इता दोसरा के छेनी से फूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। राजस्थानेंद्र बयान रोधा जी, नवरी यारी से दलोड जी। मिलल जोगाड़ ऐसन पहिला बेरी, और उछला से करावल करी। दोस्त हमारा ना दिखाए कर लूटल होगे, दोस्त हमारा ना दिखाए कर लूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। नया नया सील हमर तोड़ देले रे, जैसे तैसे काके सब छोड़ देले रे। तोरे आगे पीछे भगले से टूटल होगे, तोरे आगे पीछे भगले से टूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। रिकॉर्डिंग बाय सरगम स्टूडियो बोधगया। नया नया सील हमर तोड़ देले रे, जैसे तैसे काके सब छोड़ देले रे। नया नया सील हमर तोड़ देले रे, जैसे तैसे काके सब छोड़ देले रे। तोरे आगे पीछे भगले से टूटल होगे, तोरे आगे पीछे भगले से टूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। हमर समान सतमोल नइखे, पहिले से एकरा में होल नइखे। कोरी के ओरी कैसे करिया होगे, लगा हो तोरा भीतर मरिया होगे। इता दोसरा के छेनी से फूटल होगे, इता दोसरा के छेनी से फूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे।
टूटल होगे, दोस्त हमारा ना दिखाए कर लूटल होगे, तोरे सिलबट गैलेंडर से कूटल होगे, तोरे सिलबट गैलेंडर से कूटल होगे। हाँ, नया नया सील हमर तोड़ दिल रे, जैसे तैसे काके सब छोड़ दिल रे। तोरे आगे पीछे बगले से टूटल होगे, तोरे आगे पीछे बगले से टूटल होगे, तोरे सिलबट गैलेंडर